इस कार्यक्रम के प्रायोजक है सोना ब्यूटी पार्लर सरसीवा। एक वो समय था जब महाठग शिवा के समर्थन में रायकोना के निवेशकों ने थाने का घेराव किया था और आज वही निवेशक उसके खिलाफ पुलिस कप्तान से इंसाफ की गुहार लगा रहे हैं। नमस्कार, स्वागत है आपका एसीएन 24 में। मैं हूं हेमंत। आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर की ओर। दोगुना मुनाफा कमाने का सपना दिखाकर शिवा साहू ने रायकोना सहित आसपास के गांव और छत्तीसगढ़ के कई जिलों के लोगों को लाखों की ठगी का शिकार बना दिया। अब जब हकीकत सामने आई है तो रायकोना के दर्जनों निवेशकों ने जिला पुलिस कप्तान से शिकायत की है और कार्रवाई की मांग की है। देखिए रिपोर्ट। मोर का लोन वाला के रोज फोन आथे। मोर फेफड़ा में पानी भरे हे, मैं भूमिहीन आदमी हूँ, अउ मोर कना कुछ नहीं है, जो कुछ रहिस वो कर्जा बोड़ी करके पाँच छह ठन लोन लेके ओकर कना यानी कि पैसा जमा करे हवं। मंगलवार को रायकोना से 15 से 20 ग्रामीण एसपी कार्यालय पहुंचे और शिवा साहू के खिलाफ धोखाधड़ी की शिकायत दर्ज करवाई। इन ग्रामीणों का आरोप है कि शिवा ने उन्हें मुनाफे का लालच देकर लाखों रुपए निवेश करवाए। किसी से 2 लाख तो किसी से 15 से 20 लाख रुपए तक वसूले, लेकिन जब पैसे लौटाने की बारी आई तो शिवा ने एक पैसा भी नहीं लौटाया। पीड़ितों के मुताबिक अब स्थिति इतनी खराब हो चुकी है कि लोग कर्ज में डूब चुके हैं। लोन चुकाने के लिए पैसे नहीं है, रोजगार के साधन खत्म हो चुके हैं और बैंक व साहूकार लगातार तगादा कर रहे हैं। जानकारी के अनुसार कुछ समय पहले शिवा और ग्रामीणों के बीच एक बैठक भी हुई थी, जिसमें शिवा ने बड़ी ही चतुराई से जवाब दिया, कलेक्टर और एसपी से कहो कि मेरा अकाउंट खोल दे, मैं सबका पैसा लौटा दूंगा। लेकिन ये पहली बार नहीं है जब शिवा साहू पर धोखाधड़ी का आरोप लगा हो। इससे पहले भी उस पर केस दर्ज हो चुका है और वह जेल भी जा चुका है। फिलहाल वह जमानत पर बाहर है। अब ग्रामीणों का कहना है कि वे और इंतजार नहीं करेंगे। उन्होंने प्रशासन से कड़ी कार्रवाई की मांग की और अपने पैसे की वापसी की गुहार लगाई। अब देखने वाली बात यह होगी कि प्रशासन इस बार क्या ठोस कदम उठाता है। वो शिवा साहू के नाम से शिकायत करे आ रहे हैं हम कि वो ह पैसा ल दे। मोर का लोन वाला के रोज फोन आथे। ठीक है, मैं तो अभी घर वाला नहीं बतात, लोन के किस्ती छूटत। रोवा मत, आप मन के लाख रुपए पैसा लगाए हैं? 6 लाख रुपए। कैसे करके पैसा दे रहा? मैं लोन निकाल के दे रहे हैं, कुछ कर्जा वर्जा एती ओती लेके, और चक्कर में 6-12 हो गए किस्ती छूट छूट के। तो अभी का कथे शिवा साहू? आज दा, कल दा, परसों दा। तो कुछ गांव में मीटिंग के भी बातचीत चर्चा चलत रहिस हे, का निर्णय निकलिस ओमा? वो का है, आय रहिस कल, तब खाता फ्रीज हो गया है मेरा, तो खाता खुलेगा दूंगा। मैं थोड़े आपसे थोड़ी मांगने आया था, बोल रहा था। तो क्या है, दिल में बहुत ना चुभ रहा है। बैंक वाला घर आ रहा है मांगने। अभी क्या चाहना है आपको? अभी कम से कम हम लोग पैसा दिला दो, या तो उसको जेल ले गो, उसके दोस्तों को ले गो। वो लोग रोज घूम रहे हैं, कार में घूम रहे हैं। इस ठग में कितने लोग शामिल थे? कल 100-200 आदमी होंगे। नहीं, नहीं, ये जो पूरा कांड हुआ उसमें शिवा साहू अकेला है कि और भी उनके साथी हैं? शिवा के नीचे उसके सहयोगी लोग और हैं, बहुत सारे लड़के लोग, सात आठ लोग, सब रोज घूम रहे हैं, इधर उधर घूम रहे हैं लोग। वो लोग कार में घूम रहे हैं, आप लोग देख रहे हैं उनका मुंह कि गप दे पैसा देगा, ये देगा करके। शिवा साहू ह जेल में रहिस हे, तो पैसा ला दहा कहिस हवय, ओकर घर के मन बोला कि आही त हमर शिवा पैसा ला दिही करके। अउ उहाँ ला आइस तो दे के नाम नहीं लिस। अब फेर तहाँ ले मोला 2 महीना के समय देवा कहिस, 2 महीना के समय देन, 2 महीना के समय देन, त फेर वो पैसा ला दे के नाम नहीं लिस, तो ओकर कारण कल मीटिंग रखे रहेन। मीटिंग रखे रहेन तो सुबह 7 बजे के रखे रहेन हमन, तो 7 बजे मैं नहीं आवा कहिस, रात के 9 बजे रखा कहिस। तो रात के 9 बजे के रखेन, तो रात के 9 बजे के नहीं आइस वो आदमी हर। नहीं आए के बाद में वो 11-12 के आसपास आइस, अउ तहाँ ले गुंडा लेके आइस हे वो, गुंडा लेके आइस हवय। तो बोलिस, "मोर खाता ह होल्ड है, होल्ड के हटे बगैर दे नहीं सकें," कहिस। असने वो हर बोलिस कदे, "अउ मोर बीमारी ऐसे है, मोर फेफड़ा में पानी भरे है, मैं भूमिहीन आदमी हाँ, अउ मोर कना कुछ नहीं है, अउ जो कुछ रहिस वो कर्जा बोड़ी करके पाँच छह ठन लोन लेके ओकर कना यानी कि पैसा जमा करे हवं।" जहाँ कहे था, ओकर माँ बाप ह घर घर जा जाके बोले हवय, "मोर बेटा कन जमा करा।" मोर गांव के एक झिन अउ आदमी ह यानी कि पैसा जमा लेत रिहिस हवय, छोटू कथे ते ह, त ओकर में झिन करा, मोर में करा करके ओकर माँ बाप सब, ओकर बहिनी घूमे, त हमन ओकरे में करे हन। अब हमन ला अतके बड़ धोखा देथे, अब मोर रेंगना बुलना मुश्किल है, मोर छाती में दर्द होथे। के लाख पैसा जमा कर रहा आप? मोर दमांद उमांद लेके, मोर रिश्तेदारी वगैरह कर कुरी के में मोर 20 लाख हवय। 2.5 लाख मोर खुद के हरे, मोर बेटा मन रायपुर में रथे, दिहाड़ी लगाथे, कर्जा बोड़ी करके करे हन एला। मोर टोटल कर्जा चकबा, अउ सब कर्जा वाला मन मारे बर मोर घर में कूदत हे। एकर से पहले शिवा साहू के ऊपर शिकायत दर्ज होए रहिस हे, ओ समय आप मन काबर आवाज नहीं उठाए या शिकायत दर्ज नहीं कराए? ओ समय आवाज हमन नहीं उठाएन कि वो पैसा ला दहा दहा कहे, ओकर माँ बाप ह देबो छन पैसा ला, तीन गुना हमन देबो कहे, तीन गुना में रखे पैसा ला, तब हमने चीज ला करे हमन। मैं लास्ट में करे हंव, मोला एको किस्ती भी नहीं मिले, 1 रुपया भी नहीं मिले। अउ तैं मर जा, तैं ह लेके आथस यहाँ मोर घर में भीड़ करथस, तेकर तैं मर जाबे त अच्छा है कथे मोला, ओकर दई ददा मन। तैं भीड़ भड़क मोर घर में तैं लेके आथस त होथे, त मैं काबर नहीं जाहूँ ओकर घर में? मोर कने पैसा नहीं है, एको दाना मोर किस्ती पटाए बर नहीं है, किस्ती वाला मोर घर में जाथे, बैठे रथे। अब वो नहीं कोनो कले हते जा घर में बैठथे, मारा पीटा करथे दुनियादारी, त मोला जाना मोर फर्ज है, मोर फेफड़ा में पानी भरे है। मैं ओकर इलाज कराए पैसा नहीं पाते, मैं सबूत रखे दे। असने असने होइसे तो नहीं देवा कइसे, असने तो जा मोर काय कर लगे से मोला कइसे होहे के सामने ओकरे मीटिंग के सामने में मैं नीचे मुरकट के बैठे रहे, मोर सीना में दर्द होथे त मोला तोर थोथना दिखा कथे मोला, वही शिवा तोर थोथना चेहरा दिखा त मोला कहथे। अभी आप मन का चाहत हव? अभी हमन वो तो शिकायत करे हन, पैसा वो शासन ह दिलाए हमन ला, या तो मोर पैसा ला चाहे तो दिला सकत हे। ओकर घर में सोन चांदी पैसा कौड़ी है, 10-12 एकड़ जमीन है ओकर घर में। साला ओकर घर में बीमार पड़ही तो आदमी पैसा नहीं पाही का? जब हम गरीब आदमी बीमार पड़े तो पैसा नहीं पाते आदमी हर। मोर नाम मोतीराम खूंटे और मैं ग्राम रायकोना के रहवइया हूँ। और हमर ग्राम रायकोना में एक शिवा साहू, जो कि क्रिप्टो करेंसी और क्रिप्टो करेंसी में निवेश करके 30% लालच दे करके पूरा गांव भर ला निवेश कराइस। और हम पूरा गांव भर हमर जनता मन, जैसे कि मैं हाँ और पूरा हमर गांव के जनता मन है, 10 लाख, 20 लाख, काकरो 30 लाख, काकरो 50 लाख, ऐसे ऐसे वो ह एक ऑफिस बना के जमा लिस, ओकर जो घर है वो ऑफिस बना के, और वही पैसा के बहुत सारा गाड़ी भी लिस, और कुछ कुछ पैसा एक दो आदमी ला जैसे देथे करके वो लगे पब्लिक करके एक दो आदमी ला वो देत भी गिस। तो पब्लिक ला ये थोड़ा सा और विश्वास होगे कि एकर कर इन्वेस्ट करबो तो हमन के पैसा मिल जाही। वही लालच में मैं भी फंसे हूँ आज, और मैं एकर शिकायत करे बर मैं अभी एसपी कार्यालय सारंगढ़ आए हूँ और शिकायत ला मैडम ला दे हूँ। और हमन एकर पहली, जब यहाँ आए से पहली हम ओकर घर गे रहेन, घर में गेन ना, तो हम ना वो बोलेन, हमन कुछ आदमी करके गे रहेन, तो बोलेन कि भैया तैं कब आत हस, तोर जो टाइम दे रहे 2 महीना टाइम मांगे रहे पैसा वापिस करे के, तो बोलेन कि कब देत हस पैसा ला, और आज टाइम तोर खत्म हो गए। तो बोलिस कि मैं सुबह 7 बजे, हाँ, ओकर बाद अचानक से कोई ओकर बॉडीगार्ड रथे जो भी रखे है, वो पूर्व सरपंच कर फोन करिस कि 9 बजे रात के ही शिवा साहू। तो 9 बजे रात के भैया मत कराते ही, तो 7 बजे बोले तो 9 बजे कब कराबे? तो नहीं, 9 बजे ही, फिर वो सुबह दूसरा कहीं चल दी। तो फिर 9 बजे हमन पूरा गांव भर इकट्ठा रहेन, ओकर बाद वो आते आते वो लोग 11 बजे। और यहाँ से वो बहुत सारा ओकर जो भी गुर्गे कली या तो ओकर गुंडा कली, वो ह संग में साथ में लेके गे रहिस। कुछ कुछ ऐसे भी व्यक्तिगत तौर पे के आदमी मन बताइस भी, ओमन के वो जेब में कुछ फूले फूले टाइप के कुछ रखे ऐसे लगत रहिस, ऐसे बोल। तो हम ओला गौर करेन, वो सही बात है। और जब ओला हमन बीच में बुलाए गए, पूरा गांव भर मीटिंग रहेन, बीच में बुलाए गए, तो ओकर किनारे किनारे एक गोल घेरा करके ओकर जो भी गुर्गे रहिस हे, ओमन बैठिस हे। और तो ओकर हमन सवाल जवाब पूछे हन कि भैया पैसा ला हमर गांव के लौटा दे, और भी निवेशक हे ते मन ला सब लौटा दे। तो बोलिस कि मैं ह भैया अब सीज खुलही, तो सीज खुलही तभी मैं ह पैसा ल दे सकिया। तो हन बोलेन भैया, तैं सीज वाले बात कहाँ से ले आने? पैसा हमन तोला देहन यार, पैसा तैं हमन ला के दे। तो बोलिस, "नहीं भैया, अब मैं पैसा दे नहीं सका, अब सीज खुलही तब मैं दिहा।" तो सीज खुलही, का करना पड़ही? तो हमन ला गांव भर ला ये वो ह ना चढ़ा बढ़ा गोठियात रहिस हे कि तुमन कलेक्टर कर जाओ और कलेक्टर कर जाके तुमन गुहार लगावा कि शिवा साहू के जो भी खाता है, हमन के पैसा ल दे डारे हे करके बोला जावा, तभे जाके अब सीज खुलही, तब जाके मैं तुमन ला पैसा दिहा। तो वही संबंध में यहाँ आए हन और यहाँ एसपी कार्यालय में हमन आवेदन दे हन, 30-40 आदमी हमन आए हन गांव के। तो मैडम ह ये बोलिस हे हमन ला कि ये जो पहले एकर सरसीवा थाना में शिवा साहू ओकर जो भी 8-10 साथी है, ओकर नाम से ऑलरेडी जो भी क्रिप्टो करेंसी के एक्ट के तहत जो भी धारा लगे है, वही धारा में ऐड करे जाही। तो मैं शासन प्रशासन से पूछना चाहता हूँ, मान ली जाए, एक उदाहरण के तौर पे मैं बताता, बॉम्बे वह कुछ दिन के लिए गे रहिस हे, बॉम्बे कुछ गे रहिस हे, वहाँ 420 कर दिस, तो 420 वहाँ के जो भी केस लग गे, 420 लग गे, और यहाँ आके 420 वही हमन के साथ में करिस, तो का हमर वही केस ला वही ट्रांसफर करवाही का? अलग से हमन के एफआईआर दर्ज नहीं हो सके? बस ये इतना ही कहना चाहता हूँ, और हमन के एफआईआर दर्ज करा नया सिरे से, यही हमन मांग करत हन जनता में। लगभग के लाख रुपए का अभी ठगी के आप मन शिकायत दर्ज करे आए ह कुल अभी? अभी कुल हमन के, अभी हमन टोटल जो जनता अभी आए हन 20-30 आदमी, ओकर 80 लाख रुपया है। रमेश साहू तीन गुना दहा कहे रहिस हे, पैसा जमा करे रहिस, नहीं देते तेकर बर आए हैं। कौन है रमेश साहू, कौन है? रमेश साहू हमर रायकोना के राम दुलारी के बेटा। का बोल के ले रहिस हे? टिबल दहा कके ले रहिस। अच्छा, कब ले रहिस हे? 1.5 साल पहली। एको किस्त मिलिस हे? एक किस्त मिले रहिस। कतना दे रहिस हे? 30,000 मांगे रहे, तबियत खराब हो रहिस त। अच्छा, अब का कथे अब? अब नहीं देवा कथे। कतका झन आए हा आप मन इसने? हमन तो 20-25 आदमी हन। अच्छा, गांव के कतका झन के लगाए होही इसने पैसा हो? पूरा गांव के लगे है 95%। आप मन के कतका पैसा लगे? 3 लाख। पैसा शिवा ह दे रहेन तेला अब नहीं देते। कब दे रहा पैसा आप मन? ये तो लिखे मैं पढ़े नहीं हूँ। के साल हो गइस दिन कम से कम याद? वो 1.5 साल मान के चला। कतक पैसा दे रहा आप मन शिवा ला? 1.5 लाख। 1.5 लाख। का बोले रहिस हे, का बोल के ले रहिस आप मन से? वो ह तीन गुना दहा कहे रहिस हे। तो अभी का कथे हो? वो ह अउ कहा नहीं देवा कहाथे, कुछु कर लेवा कहाथे। पैसा कहाँ से लाए रहा आप मन, कैसे जुटाए रहा? मोर बेटी घर ला ना मैं लागा में लाने रहे। अब वो धान ला बेच के दे हैं सर। अभी 20-25 की संख्या में गांव वाले आए थे, उनका कहना था कि उनके साथ भी ठगी हुई है। उन्होंने आवेदन दिया है, आवेदन की जांच कराने के बाद भी इसमें हम कुछ आगे बता सकते हैं। लगभग कितने लाख रुपए की इस तरीके की शिकायत की है? भाई, अलग अलग का है, मैं अभी कैसे उसको, सबकी अलग अलग शिकायत है। किसी ने 2 लाख, किसी ने 4 लाख, अलग अलग संख्या दी हुई है। शिकायतें देखी, किसी ने कैश भी पैसा दिया हुआ है, तो बिना जांच के ये बात कहना मुश्किल है कि क्या है, कितनी रकम है, क्या है। Bureau report, ACN 24। अब देखने वाली बात ये होगी कि प्रशासन इस बार क्या ठोस कदम उठाता है, क्योंकि मामला कोर्ट में लंबित है, लेकिन ग्रामीणों का सब्र अब टूटने के कगार पर है। ऐसे ही और भी खबरों को देखने के लिए बने रहिए हमारे साथ, देखते रहिए एसीएन 24। नमस्कार।